सीताकलत्रं नवमेघगात्रं कारुण्यपात्रं शतपथनेत्रं श्रीरामचन्द्रं सततं नमामि संसारसारं निगमप्रचारं धर्मावतारं ऋतभूमिभारं सदा विकारं सुखसिन्धुसारं श्रीरामचन्द्रं सततं नमामि लक्ष्मीविलासं जगतं निवासं लङ्काविनाशं भुवनप्रकाशं भूदेववासं शरदिन्दुहासं श्रीरामचन्द्रं सततं नमामि मन्दारमानं वचनेरसानं गुणैर्विशालं हठसत्यतालं प्रव्यारकालं सुरलोकपालं श्रीरामचन्द्रं सततं नमामि श्रीदान्तकानं सकलैः समानं हृतारिमानं त्रिदशप्रधानं गजेन्द्रमानं वेतावसानं श्रीरामचन्द्रं सततं नमामि श्यामाभिरामं नयनाभिरामं गुणाभिरामं वचनाभिरामं विश्वप्रणामं कृतभक्तकामं श्रीरामचन्द्रं सततं नमामि नीलाशरीरं रणरङ्गधीरं विश्वैकसारं रघुवंशहारं गम्भीरनादं जितसर्ववादं श्री